चली पवन तो रोकी कवन। माने 2 दिन से तांडव होता भोजपुरी इंडस्ट्री में। कई गो लोग तो खाना नहीं खे कहले कि भाई पवन सिंह आखिर आप ऐसे कर कैसे लेते हो। हाँ भैया, बात करता नहीं पवन सिंह के लेवल के बारे में। पवन सिंह के एगो गाना का पोस्टर काल फर्स्ट लुक रिलीज हुए, तू लोग देखला बोलवा हम पर वीडियो बनैले रही, लेकिन हई फाइनल पोस्टर तारा लोग के दिखत हो, ठीक बा, तारा लोग के फाइनल पोस्टर दिखता। अब एक हम लगा देम, तू लोग देख लिया लो, ठीक बा। क्वीन सालनी पावर स्टार पवन सिंह एगो धमाकेदार गाना जवन की एगो भोजपुरी में लेवल सेट करी। ई ना कि गाना गिनवाई की ले है पवन सिंह के गाना हो आ पवन सिंह के लिस्ट में एगो गाना ऐड कर दे ना। पवन सिंह जो गाना बनाते हैं उसका कुछ मीनिंग रहता है और गाना जो है वो जबरदस्त रहता है। ई ना कि आंडू फांडू खानी गाना गा के खाली पैसा ऐठनी कंपनी के भले डूबो चाहे कुछ हो, पवन सिंह का गाना गाना होता है, ठीक है। तो गाना के नाम बा पापे पड़ी, ठीक बा, पापे पड़ी, जौना के बारे में हम काल तार लोग बतैले रही। आ ये गाना से पवन सिंह के साथे पवन सिंह के एगो जबरदस्त टीम, एगो जबरदस्त जोड़ी जौना के कहल जाला आशु प्रियांशु के जोड़ी, जौन की इतिहास रचले बा, उहो एमे नजर आवे वाला बा, ठीक बा। काहे से कि भैया लिरिक्स बावे आशुतोष तिवारी के, तो म्यूजिक बावे प्रियांशु सिंह के। आज दोनों सोने पर सुहागा कह दिले बड़न पवन सिंह गा के, ठीक बा। तो जबरदस्त गाना बा, पावर स्टार पवन सिंह के अकेले गईले बड़न। रहल बात रिलीज डेट के कि ई जौन बा कब रिलीज होता, तो हम तार लोग के बता दी कि 5 तारीख के सुबेरे 7:45 पर ई गाना तारा लोग के मिली म्यूजिक मोहल्ला चैनल पर, ठीक बा। म्यूजिक मोहल्ला चैनल कोनो हमरा लगा था कि ये थी के चैनल है, ग्लोबल म्यूजिक के चैनल है, जौना चैनल से जौन बाकी तारा लोग के देखे के मिली। ई गाना 5 तारीख के, यानी कि आज हवे 3 तारीख, ठीक बा, काल ना परसों जौन बा 7:45 पर ई गाना तारा लोग के देखे के मिली। अब भाई ई गाना जब आई नु है, हाई जब गाना आई नु तो एकदम माने भोजपुरी के एगो अलगे लेवल सेट करी। कहे से कि भाई उ लेवल के पोस्टरवो तू लो देखबलो नु है, पोस्टरवो तू लो देखबलो तो बुझाता कि हाँ कुछ मतलब कि इसमें किया गया है, कुछ ना कुछ इसमें है। आ पवन सिंह के हाउ एगो जौन की तार लोग के हम दिखाइए दी, हाई वाला पवन सिंह के लुक, ठीक बा, हाई वाला लुक। तो इनमें कुछ स्पेशल आ कुछ जबरदस्त होके वाला बा। गाना के नाम बा पापे पड़ी, पवन सिंह अकेला ही गईले बड़न। आए आ क्वीन सालनी है मारो तरीका से कि भाई धोखा देला बड़ो तो पाप ना पड़ी। खैर तारा लोग के बा का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। एक और ही बात हम तारा लोग को बता दी कि ई गाना में कुछ जैसे कि बॉलीवुड लेवल के जे गाना शूट ना होला, एल्बम तुम देखला बोलनु बॉलीवुड लेवल के रोड रहेला, मतलब अच्छा लोकेशन रहेला। जगह भोजपुरी के एगो भोजपुरी के केगा शूट होला। अगर भोजपुरी के नॉर्मल गाना तुम शूट होके सोचबल तो एगो कोनो जैसे कि फार्म हाउस हो गई, ठीक बा, चाहे कोनो मैरिज हॉल हो गई, ओकरा के बुक करके ओकरा सजा के ओहि में शूट हो जाए, ठीक बा। लेकिन पावर स्टार पवन सिंह के ई गाना ओ लेवल के शूट भइल बा, लोकेशन चेंज भइल बा, लोकेशन अलग अलग जगह पर जाके शूट भइल बा। तो स्पेशल ई गाना बावे, जौना गाना के नाम बा पापे पड़ी, जौन की रिलीज होता 5 तारीख के म्यूजिक मोहल्ला यूट्यूब चैनल से। तारा लोग का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताओ। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलता है अगला वीडियो में, तब तक खाती।